हाय। बोलो। यो कोई टाइम सै बेबे उठण का तेरा? चाह भी खुद नै बणा के पी है मन्नै। के बात है? तो फिर के बात होगी? आपने चाय बना के पी ली तो दो घूंट चाय मेरी खातर भी बना ल्यो ए। अच्छा, तेरे पाँ दाब द्यूँ तो? वो आपकी इच्छा है। शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, बहू सै इस घर की। शर्म कर तो रही हूँ, और किस तरह करया करें? रात नै बड़ी लेट सोई थी, अर इब उठ तो ली, पूरा दिन धंधा ए ना फूकूंगी, पर तम तो ना राशन पाणी लेके सर पर चढ़ जाओ हो। फिर बखत तै सोया करे, बामण नै बता रखी है वारी सोणा, जब तक फोनां में घुसी रहवेगी। कौण कहै है फोन में घुस री थी? मैं कपड़े कहूँ। प्रेस करी है, सारे तो कपड़े न्यू के न्यू गेर राखे थे, रात नै धोए हैं लेट। इतनी कमेरी कोन्या तू जितनी बण रही सै, बेरा है मन्नै तेरा। माँ, मैं ए घर का धंधा फूकूं और कोई ना करता कने बाहर का। अगर मैं ना करूँ ना, फिर तमने रोटी भी ना मिले। तो तड़कै बखत तै उठ्या कर बेबे, काम तो तन्नै ए करणा पड़ेगा, और नौकराणी कोन्या आड़ै कोई। एक आधी बै लेट भी हो जा, इसमें कौन सी बिजली टूट कै पड़गी? तेरै भामें तो पड़ ए रही है म्हारै पै। ठीक सै, तमने लागै है। बोलै ए बहुत सै। के बात, आज आप कोनी गए? अरे घरां आया हूँ ड्यूटी पर तै, कम तै कम तू उससे भाज के पाणी ले आवे। और किमे, के हो गया तेरा आज? घर के तो कहवै हैं, रही खही कसर तू भी पूरी कर ले, तू भी सुणा ले। 7 साल हो गया अपणे ब्याह नै, आज ताईं मन्नै तेज आवाज में बात कोनी करी है, लेकिन तैं बेरा नी के हो जा है, आंदे ए सीधे मुंह बातें कोनी करै। तो तेरी कसर तेरी माँ पूरी कर दे है ना, वा सीधे बातां के तीर से मारै है, अर जो आड़ै जाके लागै हैं। तू न्यू बता, मन्नै मेरी माँ का दांव बेरा है, किमे न किमे तन्नै कसूर करया होगा, न्यू नी बोलै कोनी मेरी माँ। हाँ, या बात सही कहो आप, माँ का बेरा आपनै, क्योंकि उसनै आप पैदा कर राखे हो। अर मैं तेरे सात फेरे लेकर आ रही हूँ, मैं तन्नै कुछ भी बात कहूँगी ना, तो तन्नै मेरी बात झूठ लागेगी। तू न्यू बता, देख, बिना कोई मतलब तो कोई किसे नै कोनी कहवै, किमे तो बात होई होगी। जब तन्नै भांडा ए मेरे ऊपर फोड़ दिया, तो फिर मैं तन्नै बात के बताऊँ? तो नहीं बताओगी तो मन्नै के सुपना आवैगा अक माँ नै तेरे तै क्यों कही? रात नै मन्नै भयानक भयानक सपने आवैं थे। अर मन्नै बेरा मेरी हालत के थी, पूरी रात जागी हूँ मैं। अर आप मन्नै न्यू ना ठाए कि पूरा दिन तो काम में परेशान होया रहै है, इब इसकी नींद परेशान करूँगी। तो फिर बस 10 मिनट लेट उठी थी। अलार्म धर कै सोऊं कि भी मैं बखत तै उठ लूं, कदे माँ ना चिल्ला मेरे ऊपर। पर फिर भी तेरी माँ नै पूरे तोहिए तोड़े हैं, चिल्ला चिल्ला कै ना पड़ोसियां तक नै सुणा दी कि मेरी बहू लेट उठै है। देख। तो ये बता, इसमें मेरा के कसूर है? तेरा कसूर कोनी। धणी बीर का जोड़ा न्यू बण्या है कि सुख दुख में एक दूसरा साथ दें। ठीक है, जै किमे बात थी, सुपने आए थे, घबरा गई थी, मन्नै जगा ले यार, मैं उरै ए था। के हो गया फिर? तैं जागी है, मैं जाग ल्यूं रे। ना ना स्याणा, तेरा सुकून पहला मन्नै। मन्नै न्यू बेरा है कि मेरा लोग साबत दिन तो परेशान होया रहै हैं, डांगरां की ढाळा धंधा फूके जा है। अर इब मैं आपनै ठा कै नै यो पाप नहीं कमाणा चाहती। ना, किमे बात कोनी, भरोसा तो मन्नै तेरे पे था, अक तू गलत तो करै ए कोनी। किमे बात होई है, जिब्बे तू इतनी नाराज हो रही है। बाकी माँ नै कह दूंगा मैं, माँ का गरम सुभाव है, समझा दूंगा मैं सारी, ना कहा कर। ना ना, किमे कहने की जरूरत ना, मेरे में कमी होगी। मेरी आसंग सी कोनी आज। के बात होई? बस न्यू ए देह टूटै है। फिर दवाई लिया, परहेज तो राखै कोनी। एक तो डूडू नै को छोड़ै ना। बाबू, माँ। हाँ भाई। कोई आदमी नहीं बोलै तो उसे घट्टी में गूठा नहीं दिया करै। न्यू बता, तू भी तो बहू बन के आई थी, मेरी दादी तन्नै भी न्यू रोळा करया करती के? मतलब के है भाई तेरा? के कहणा चाहवै है? माँ, जिब तै मैं आया हूँ ना, उसकी आँख्यां के आंसू कोनी थमदे। किमे न किमे बात सै, तन्नै कही होगी, जिब्बे रोंदी होगी। घणा गुलाम ना बणै उसका, बात सै वा तो कहूँगी। 10-10 बजे उठै वा खाट म्ह तै, जब ना कहंदा तू उसनै। माँ, तू न्यू ए राशन पाणी लेके सिर पर चढ़ गई, कम तै कम न्यू पूछै रे, अक तू वारी क्यों उठी सै? उसनै कोई भूंडा सुपना आ गया था, उसनै नींद कोनी आई, सवेरे सी नींद आई है, तो वारी उठेगी। हाँ, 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 हाँ। वाह भाई वाह, वो फोन में भूत देखै थी के वा? दो बै तो मैं देख आई थी, रात नै 2 बजे लग जागै थी। के बात भाई? माँ, जब रात नै आदमी नै नींद नहीं आओगी, तो किसे के साथ टाइम पास करेगा? वा फोन देखण लागी, उसमें भी उसका कसूर हो गया के? भाई, घणा उसकी बातां म्ह ना आवै, वा बहुत चंट लुगाई सै। देख माँ, घर चलाणा आपणे मिलजुल के, दाऊं सही समझा के नै राजी राजी बोलेगी तो काम भी करा ले चाहिए। आदमी टाट टाट के बोलेगी, देख तेरे दो फाड़ घर की होएंगी, न्यू ना करै माँ। घणा लुगाइयां की बातां में ध्यान ना राख्या करै, समझ में आई? मन्नै बेरा है, बहू तै क्यूकर काम लेणा है, किस तरह बात करणी है, किस तरह उसतै लहजा देणा है बोलण का। माँ, तन्नै सारा बेरा है, लेकिन थोड़ा बहुत भी इसा कर ले भाई। हाँ, राजी राजी आपे काम करे। तू ना बोल्या कर, करेगी तो कर लेगी, उसे नै करणा है। मेरी सुण ले बात, मेरे तै तो कोना देख्या जांदा यो। सारा सारा दिन ये झाड़ू को लिकड़न आंगण में के, के बात? तेरी माँ भी न्यू ए करया करदी के? ए माँ, क्यों झूठे आरोप लगाओ है? सबेरे पहले तन्नै चा बणा के देण लाग रही, बाबू खातर दूध गर्म करण लाग रही, अर मन्नै तैयार करे, अर कपड़े प्रेस करे, बता के कोनी करदी वा, न्यू तो बता दे। तू भी न्यू बता दे, मन्नै चाहवै के है? माँ, थारी उम्र आगी बैठी खाण की, बैठे बैठे देखी जाओ, जो कुछ करणा उसे नै करणा है बस, थम बोलो ही ना बीच में। ठीक है छोरा, करेगी तो कर लेगी, ना पड़्या रहेगा, तू ना बोल्या कर। बाबू, बोलण तै कोना हटदा, अक्सर बोलो, इसा बोलो आदमी के दर्द भी नहीं और बोल भी जा। अरे ठीक सै बेटा, लाग गया बेरा मन्नै, माँ बाप की कोई इज्जत कोन्या, लुगाई के गुलाम हो गए आजकल के बाळक। ए माँ, इसा कोई काम करया है जिसमें मन्नै तेरी इज्जत नहीं करी हो? जो कहे वो काम भाज के नै, न्यू करे बेटा, न्यू ए करूँ मैं तो। तो उसनै भी देणा या शिक्षा अक मेरी माँ का कह्या मान्या करे। तो माँ, इसी न्यू कोनी मन्नै समझाई कोनी, समझा राखी है वा ठीक ठाक आगे, बस थाम उसनै छेड़ियो ना आगे तो बस। कोई बात कोनी, तू तेरी ड्यूटी पे जा। देवर, तू मेरी जड़ म्ह आके बैठ जा, तन्नै किमे काम धंधा कोनी के? भाभी, न्यू कहा करे, प्यासा तो कुएं धोरै जागा। मतलब? मतलब मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, वा तेरे चाचा आली छोरी है, उस गेली मेरे रिश्ते की बात चला दे। ओहो डट, खुराड़ी खाट पे सोणिया, बेड के सपने ना देखे। तू कित अर वा कित, वो तो बस तेरे भाई का तुक्का लग गया, बदले में आगी मैं, ना तो मैं कित उरा आऊं थी। और कमाणा पड़्या करे, जब जाके ब्याह होगा तेरा। कमा लेगा, इब उम्र के है इसकी? हो गए दोनों भाई शुरू। फिर क्या ताने मारण लाग री है? करवाणा है तो करवा दे इसका ब्याह। मेरे धोरै कोन्या इसकी बन्नो बानो। कोई बात ना भाभी, जब मैं ले आऊंगा ना किसे नै भजा के, फिर तू फालतू बोलिए। अरे तू लिया जो तेरे गेल आवै, और बाकी तेरे गेल आव भी कुण गी, ना ही तू किमे काम धंधा करता, ना ही किमे और, जिसी आव जा लिया। राजवीर, ठीक कह तेरी भाभी, थोड़ा बहुत काम तू भी देख लिया कर। अर जा, खेत में चल्या जा, कटाई आले लाग रहे हैं ना, देख क्या। खेत का तो मैं ही करूँ भाई, थम के करो हो? ना, सारा इतना करे है, अर तू सारी हाण क्यों सुणाया करे इसनै? तो फिर जब भी बैठेगा, जब भी ब्याह की बात छेड़ दे है, किसका करा दूं उस गेल ब्याह? एक बात तो है जी, आप जितनी रीलां में सुथरी दिख्या करदे ना, हकीकत में तो उसतै बहुत ज्यादा सुंदर हो। क्यों झूठी तारीफ करण लाग रहे हो जी? झूठी कोन जी, मैं तो आपनै हकीकत बताण लाग रहा हूँ। आपनै तारीफ लागै है तो इसमें मैं के करूँ? इससे तो बढ़िया चने के पहाड़ पर चढ़ा के ना उड़ै तै धक्का दे दो। यो राजवीर कोई भी बात झूठी कोनी करया करे, और जो करया करे ना, वो दिल तै करया करे। जनाब, यो दिल तो पलट जाया करे, आज किसे और पे और काल किसे और पे। दिल का के भरोसा जी, यो बेरा ना किस पै आ जा। तन्नै इस दिल की गहराई देखी कड़ै है? जिस दिन देखेगी ना, तन्नै बेरा लाग जाएगा इस दिल में कौन सै। इस दिल की गहराई में मन्नै अपणापन दिखे जब तो आई हूँ। बस तू मेरा साथ न्यूए दिए जाइए, मन्नै छोड़ तो नहीं देगा? तू चिंता ना करे, जिस दिन अपनी बात होण लागी थी ना, मन्नै तो उसे दिन मन में ठान ली थी, चाहे कुछ भी हो जाओ, मैं तेरा साथ कोन छोड़ूं। राजवीर, मन्नै तेरा साथ तो मिल्या, पर बड़ा लेट मिल्या। काश, आपां पहला मिल जावें, तो आज आपां पति पत्नी होते। पागल, प्यार की कोई उम्र कोनी होया करे, अर ना ही कोई सीमा। तेरी कोई ना कोई मजबूरी रही होगी, नहीं तो तू कित अर वो कित। हाँ थी, मजबूरी थी, जब तो उसकी गेल्यां रह रही हूँ, पर इब के कर सकां हाँ। ठीक सै राजवीर, इब मैं चालूँ, घणी वार होगी। ठीक सै, लेकिन जब मैं बुलाऊंगा, मिलण तो आ जाओगी? किसी बात करे राजवीर, तेरा दिल आवाज दे और यो दिल ना आवे, ऐसा तो हो नहीं सकता। तन्नै हंडा ल्याऊं थोड़ी देर, तेरी मम्मी आवे इतने। हाँ? माँ। हाँ। भूख लाग, रोटी घाल दे यार नै। भाई, यो छोरा रोण लाग रहा सै, इसनै खिला के ल्याऊं थोड़ी देर, घाल के खा ले। हाँ भाई, क्यों रोवै है? वा कित गई? वा राख ल्या इसनै तो। के बेरा कड़ै जा रही है, घंटा सारा हो गया बाट देखदी नै मन्नै तो। अर यो छोरा रो रो बावळा हो रहा है, या बजरंग चाबी दे के गया है, बोल्या ले खेल लेगा। ठीक सै, हंडा ले इसनै, मैं आपे खा लूंगा। घाल के खा लिए बेटा, हाँ। ठीक सै। रोटी बोहिए में धरी है, अर सब्जी उसमें डोंगा में काढ़ राखी है मन्नै। क्या की बणाई है? घिया बणाई सै, और तो किमे थी कोनी नै। जो मेरा पसंद नहीं ना, वा सब्जी बनाओगे, ठीक? भाई के बताऊं मैं भी, ल्या के धर दिया करो। ठीक। मांडा ले ना थोड़ी देर, वाह भाई इतने। आगी? हाँ। कित गई थी? नू कोनी दिखा भी छोरा है, रोंदा होगा। आ घरां चालूं। गई कड़े थी तू? वो फौजण का फोन आ गया था। फौजण का फोन आ गया था? के कह थी वा? नू कह थी कि थारे खेत में डांगर बड़ रहे हैं अर बाबू घरां था नी, ये म्हारी भाज्जम भाज चली गई, उन डांगरां ने काढ़ के आई हूँ। ओहो, कितनी चिंता है तने इस घर की। सारे काम पर लागी रहे, यो काम भी, घर का भी, को आराम भी कर लिया करे। यो शरीर नू कोनी भाई, मशीन सै। कोई बात ना श्याणा, यो घर के मेरा कोन्या? सै तो तेरा ए, मैं तो जात को हूँ, बीमार हो जाएगी तू, सारी हाण लागी रहे। हाँ तो फिर इस शाम का के बिगड़ा है, काम ए करण खातर होवे है, और जो सब दिन ठाली पड़े उनका के? चलो ठीक सै, नू क्या ना करे, दूध गरम करके ना और निप्पल में घाल ल्या, और किमे ताई पी लिए। मन्ने कोनी अच्छा लागे दूध दाध। बावली, नहीं पीऊंगी तो गोडे रह लेंगे, कैल्शियम कमी आ जा है, पिया कर किमे। कोई बात ना, मेरे तो पीती ए उल्टी आवे है, आप तो ले आऊँ। मेरी कसम लागे तो नहीं पीऊँ तो। ठीक सै तो। मेरी खातर ले आऊँ। आपका कानी भी देख्या कर किमे। देखने लाग रही हूँ, मन्ने तो तम ए तम दिखे जाओ। हेलो। हेलो। मैं कोनी आ पाऊँ। नू ना करे यार, मैं तेरी बाट देखण लाग रहा। ओहो, बाट देखण लाग रहा तो अब नू तो देखो कि घर में सारे परिवार के हैं, के बहाना बनाऊं? अर तने बेरा, मेरी सासू तो इतनी चंडाल है कि हर चीज का नू पूछेगी कि जावे कित है, प्रमाण देने पड़े मन्ने। फिर भी यार, आ जा किमे बहाना बना के ने। तेरी जरा सी लागे बहाना बना के आ जा, नू क्यूकर आ जाऊं? लुगाई पे तो यार सौ बहाने हो हैं। पड़ोसन ते मिलने जाऊँ हूँ, उड़े जाऊँ हूँ, एक बार बाजार में जाऊँ, छोटा मोटा सामान लेने जाऊँ हूँ। जिस दिन मैं तेरे ते मिलण आई ना, उस दिन यो ही बहाना बना के आई थी। फिर बहाने हर बार ना चाल्या करें। जिस दिन थ्यागी ना, उस दिन जान ते मार देंगी मन्ने। कोई कुछ ना करे। हाँ, ना करे। तेरा किमे बिगड़ा कोनी और मेरा किमे रवा कोनी। गुंजन, किसका फोन आ रहा है? दिव्या, तू उसकी बात पे ध्यान मत ना देवे, उसकी तो आदत खराब सै, भोंक भाक कर रह जाएगी। ठीक सै दिव्या, मेरी सासू आ गई, मैं बाद में बात करूँ, हैं? कौन सी दिव्या थी या? माँ, वो गांव वाली फ्रेंड नहीं है के मेरी, दिव्या? उसकी दौर जिठानियां का रोला माचा रहे है, उसी गेला नू राखे है। कोई ढाल भी नू नहीं कि घर में शांति ते रह ले। फिर बेटी काम भी कर लिया करे, सारा दिन इस फोन में ना घुसी रहा करे। बस धरू ए थी, फिर वा बेचारी रो थी माँ, इब के देखी जा रोती। तो भीतर बैठ कर भी बात कर सके थी। तो माँ, मैं आड़े तो चाकी चलाण खातर आई थी, मैंने सोची कि ठाली बैठी हूँ तो इतने चून पीस लूँ। अच्छा, तने इतनी फिक्र है इस घर की? हाँ माँ, इब घर में अगर रोटी टाइम पर ना बनी तो तम ए ना भूखे रहोगे, और फिर भूखे रहे पाछा आदमी की आत्मा गाल दिया करे। इब लुगाई ना संभालेगी तो घर ना और कौन संभालेगा? ठीक सै बेबे, पीस ले चून। ठीक सै। जा। जाओ, कित जाओ थे आप? मैं तो आई सूं घेर में, तो जाऊं कड़े थी, कुआं में पड़ूंगी? ठीक सै। जाओ, अब मैं चाय बना के लाऊं आपते। ना, चून पीस ले पहले। पीस लूंगी वो तो। बेटी। हाँ बाबू। सासरे में बिना बालक की इज्जत कोनी होया करे। बेरा बाबू। जो दवाई दुआ के ल्याई है ना तेरी भाभी, परहेज परहेज ध्यान तै करिए। गुंजन। हाँ बाबू। समझा दिए इसने। मन्ने तो समझा दी बाबू, इब वो इसके ऊपर सै कि अपना कितना ध्यान रखे है। भाभी, मैं भी चाहूँ हूँ मेरी भी घर में इज्जत हो, मैं अपने परहेज तो रखूंगी सारे। ए छोरी। हाँ बाबू। एक तो यो माड़ा मन ना रख्या कर, थोड़ी हंसू हंसू रहा कर, मन ठीक होगा ना, सारे काम ठीक हो जाएंगे। अरे बा तू बालक ए सै, हो जाएंगे। अर गुंजन, बंसी का दो चार सूट दुआ ल्या इसने। बाबू, मन्ने अपने धोरे ते बांध दिए पाँच छह सूट। ये कै दिन में छोरी आई है, दो चार सूट तो पड़ाने पड़ेंगे। के दिखाओगी सासरा में जाके? इन बातां का ध्यान रख्या कर। ठीक सै बाबू, अगर तमने नू लागे है कि यो सूट भुंडे हैं, तो मैं ले जाकर सूट दुआ ल्याऊंगी। पर मैं तो नू सोचू थी बाबू कि आपके बेटे ने तनख्वाह ना मिली है और घर में पहला ही घणा खर्चा हो रहा है और बाकी थारी इच्छा है। ये मन्ने बेरा सै, वो खर्चा कुकर होण लाग रहा है, मन्ने ना समझावे, उधार में दुआ लिए। ठीक सै बाबू, 5-6 बजे ले जाऊंगी जाके। 5-6 बजे के, इब ले जा। के करण लाग रही हो यो? अरे, यो ढीला हो गया था, मैं कदे पड़ गया नीचे। कितना ही बांध लियो, जब टूट जा यो। इब तो ठीक सै। स्याणा, जेवड़ी हो चाहे रिश्ता, वो कच्चा हो ना, तो टूटेगा। के कहणा चाहो तू? इसा के हो गया? मैं कहणा न्यू चाहूँ स्याणा, इस बहू के तेवर मन्ने किमे अच्छे ना लागते। बिगड़ ली है या कती। मन्ने कई बार देख ली फोन पर बात करदी, अर मैं चली जाऊँ ना, तो बहाना लगा दे है, मेरी सहेली का फोन था, म्हारे घर तै फोन था। सुधार ल्यो इसने, संभाल ल्यो। किसने सुधार द्यां अर किसने संभाल ल्यां? छोरा ही किमे कोनी कहंदा, अर आप ही किमे कहां हां, उल्टा अपने सिर पर चढ़े है। बिगाड़ तो उसने दी। वो तो बिगाड़ेगा, लाग जाएगा बेरा फिर। मन्ने तो उस दिन पाछे कुछ ना कही उसती, उस दिन कहा था मन्ने, अक उसती कहण की कोई जरूरत नहीं, अर थमने भी कही थी। मन्ने तो कान पकड़ राख्या टांग तले कै, मैं नहीं कहूँगी इसने किमे भी। स्याणी, छोरे नै बहू बहू दिखे है, ना रिश्ते, ना नाते, ना घर, किमे कोनी दिखदा। बढ़िया है, यो बिखर जाएगा ना घर, जब लाग जाएगा सारयां नै बेरा, अर ना तो फिर मैं मेरे ले तेवर पागी ना, तो इसने समार दूंगी गेर कै आडी। रहण दे तू, तेरा नाम हो जाएगा खामखा ही नै। उसे बात तै डरूं हूँ मैं, कल नै कोई बात होगी ना, अर मन्ने इसका मार दिए, तो या सीधी घरां पावैगी झोला ठा कै नै। इब अगला ए मेरे ले तो आप ही के कर सकां हां। फिर थम समझा कोनी सको के उसने? खूब समझा लिया माणसां की ढाल, उल्टी अपणे में गलती काढ दे अगला। ठीक सै फिर, मन्ने तो थारे कानां में कै काढ दी, इब आगे थारी सलाह है, देख लियो के करोगे। मन्ने तो दिखण लाग रह्या सब किमे, फिर करूँ के? बेशरम हो रही है जमा। म्हारी तो जान बीच बिचाळै आएगी। Our new करे जा सै, हाय काम में टूटगी, हाय काम में टूटगी। सारा दिन उस फोन में टूट रही है या, और किमे काम कोन्या। मैं बराबर का काम करूँ हूँ घर में, डांगरां का मैं करके आऊँ, गेला में घर का मैं करवाऊँ। तू एक काम कर ले, थोड़ा ध्यान रख्या कर इसका। रख लिया ध्यान। हाँ, मैं तो इब का फंसगी ना मेरा, तो पकड़ के चोटी इसकी दीवार में मारूंगी, देख इसने। और उल्टा हाथ तेरे कानी कर दिया, फिर क्यां बड़ेगी? देखी जागी, मेरा तो किमे होवैगा वो। क्यों, आपकी इज्जत उतरवाण लग रही है? उतर गई या तो, इब ना तो दो दिन पाछै उतरेगी, संभाल ल्यो, डाटणी है तो इज्जत। अरे किमे बता के भी गई होगी तन्ने वा, कड़ै गई है? ना माँ, मेरे तै को बता के गई ना, थारे तै पूछ कोनी गई। म्हारे तै बतावै भाई कदे। इसी भली थी भाई वा, जो हमने बता देगी। तो सब दिन हो गया, गई कड़ै फिर? मन्ने के बेरा भाई, चली जाया करदी, जब घंटा दो घंटा में आ जाया करदी हांड फिर के। सारी तेरी गलती है, तन्ने सिर पर धर रखी वा। ना म्हारे तै कहण दे, ना खुद कहो उसने। तो कह दूंगा, देख गलत बात, सब दिन किते जाना ना तो। यो छोरा कै बार बुला लिया हमने। आज तो तन्ने देख ली वा कने, अक सै कोन्या घर नै। हम तो कमां जब झूठ बोलां हां। कोई बात ना माँ, आज आवैगी नै समझा दूंगा, ये पाछै नू नहीं जावै। कम तै कम इस बालक नै तो ले जाए एक आंगल कने गेले, क्यूकर जी टिक रहा है उसका? भाई फोन फान मिला ले। बाबू छह मिला लिया, बंद बोल रहा है। ठीक सै भाई। न्याल कर दिए तन्ने तो जमा। मैं कह्या करदी इसने टिका ले रे, कह लेण दे इसती किमे, ना, इसने ना बोलिए माँ किमे भी, जब तो बन गया गुलाम उसका। तो इब रो ले। आज कहोगी, टोकूं तो ऐसी बात करे है। ठीक बेटा, घणी छूट देवड़ी भी खराब हो है। तोड़ दिए म्हारे तो गोड्डे। भलाई की कह थी, तन्ने नाजायज लागे म्हारी बात। मैं तो भुंडी लागूं इसने कहंदी। तो बापू आ जाएगी, क्यों खामखा कर रहे हो तुम? ठीक सै, जा, जा आ एक बार। इसने मन्ने दे दे, अर इसकी मौसी कने जा आ एक बार, कदे उड़ै जा रही हो बा। अण घर तो सै नी, उसने के चिंता सै घर की। के चीज खाओगा? हाँ? के खाओगे बेटा? बताइए, ओड बालक दूध बिना भी ना रंदा। उसने के चिंता है? संदीप, तीन दिन हो गए, कोई अता पता कोनी, सारे टोह ली। तै बता, तन्ने किमे बेरा हो तो। किसी बात करो जी, मन्ने बेरा है कोनी, कित सै वा कित नी, लेकिन ते बेरा लाग जावे, घर नै ले आंदे। हाँ भाई, तन्ने कोनी बेरा, रोज फोन मिलाया करती तेरे धोरै वा, इसी के बतलाया करती भाई? मौसी, मेरे धोरै फोन कोनी करया करदी, अर कम तै कम महीना हो गया बात होई, नेम कर दूंगा इस बात का भी मैं। क्यों झूठ बोलै सै, मिंडा सै सराले तू? तेरे ही धोरै बात करया करदी, जितनी बार बूझदे उतनी बार न्यू कहा करदी, मेरा भाई का फोन आ रहा सै, मेरा भाई का फोन आ रहा। के बिजनेसमैन था इसा तू? मौसी, मुंह के आगे मदान पड़्या है, वो किमे कह दे, सारी मानोगे के? संदीप भाई, तेरे मामा फूफी में बेरा पाड़ ले, कदे उड़ै जा रही हो। बापू, मेन बात तो या होगी ना, वा न्यू कहा थी, मेरे भाई धोरै फोन मिला राख्या है, यो कहण लाग रह्या बात ए कोनी हुई, तो बात में रोल होगी। अरे मौसा, मेरा मामा तै तो बात होई थी सांझ नै, जो उड़ै जा री होंदी तो बता देंदे मैं। स्याणा, मेरै इब बात समझ में आगी, ना तो वा अपणी रिश्तेदारी में अर ना संधि परकी में, वा पां ठागी। बेटा, वा किसे गैर आदमी तै बात करया करदी, अर मन्नै कई बार देखी है। तेरे बाबू ती भी बताई थी, तेरे ती बताण की इसकी हिम्मत ना हुई। फेर माँ, उसकै कमी क्या की थी? सारा भरा पूरा परिवार रहा, बाळक रहे, क्यूँ जागी? कोई और बात पावैगी। बेटा, जड़ै ती मेरी सोच सै ना, उड़ै ती वा मन्नै लागदी कोन्या अक आड़ै सै वा, वा किसे कै गेल्यां गई। मौसी, जै उसनै इसा काम कर दिया होगा ना, जिंदी नै मार दूंगा, मेरै तो दाग लागेगा, भाई नै बाण मार दी, पर म्हारी ना इज्जत उसनै माट्टी में मिला दी है। हाँ रे संदीप, कम तै कम उसनै बाळकां नै तो देखणा था रे। अरे वो एक आंगल का जुलूफ सै, उसनै क्यूकर राखूंगी भाई मैं? माँ, इसा काम कर दिया होगा ना, तो म्हारी ओड़ की तो मरी गई। भाई, बुद्धि फिरै जिद इंसान के बेरा के कदम ठा ले है। इब तो ज्यादा सोचण में किम्मे कोनी, किते न किते भेद लगाओ उसका। मौसा, न्यू घर नै कितने दिन बैठे रहोगे? एक बै तो बात घर नै है, जब बाहर जाओगी ना, तो न्यू सोच ल्यो, घर तै लिकड़णा दूध बरे हो जाएगा। अरे वो तो हो ए गया, फेर न्यू है, इस तरह कोई जाया करै, उसका के बेरा लागै है कित गई? फेर किते मिल जाएगी तो ले तो आवांगे। बेटा, और देख ल्यो किते। पुलिस में रिपोर्ट कर दें। हाँ। वा तो करणी पड़ेगी, 3 दिन होगे लिकड़ी नै, के बेरा कोई मार कै गेर ज्या किते, हैं? तो माँ, बदनामी कोनी होगी, पुलिस में रिपोर्ट कर दी, सारै बेरा लाग गया। बेटा, बदनामी तो या हो ली, कितने एक दिन लुकोंदा हांडेगा? भाई। अरे राजबीर, के है यो? अर कौण है या? या थारी होण आली बोड़िया है भाई। बोड़िया है? के मतलब? भाई, हम एक दूसरे तै प्यार करां हां अर शादी करांगे। देवर, बिंदी, लिपस्टिक, मंगलसूत्र, ब्याही थ्याई है के या? हाँ भाभी, इसकी शादी हो रही है। हैं? अरे किसे की ब्याही थ्याई बहू नै तू भजा के ल्याया, तन्नै शर्म कोनी आई? कती डूब गया ये तो, कती शर्म कोनी आई इसनै। या भी मेरे तै प्यार करै है। करै है प्यार? मारूंगा ना रैपटा, यो प्यार किते खिंडदा हांडेगा। Our new बता, अपणे माँ बाप नै ये संस्कार दे राखे थे के? तो भाई थमनै कही थी, चे भजा ल्या, अर ब्याह थमनै करया कोनी, इब इसनै ले आया तो सर पर चढ़ रहे हो। फेर हमनै न्यू कोनी कही थी कि ब्याही थ्याई नै ले आइए, किमे तो शर्म कर ले रे। अर तू न्यू बता, कमांदा धमांदा तो सै कोनी, इसनै खुआवैगा के? भूखे मारेगा, खुद तो मरै है, गेल इसनै मारेगा। भाभी, या उस घर में दुखी थी, अर किसे के जीवन में खुशी ल्याणी कोई बुरी बात कोनी। वो तो दिखै है, के खुआ देगा? तन्नै सारा गाम में नाक कटवाणी थी, वा दी कटवा। अर स्याणी देख के ले जा इब। आ जाओ। के बात? इन दोनों लोग लुगाई आगे जिक्रा ना करया था के? क्यूकर बांदर ज्याड़ा घुरखी घालै थे? एक बात बता, जिक्रा करण आपां मैडल ल्याए हां? भाज के शादी करांगे, के जिक्रा करां इस बात का? अर 2 दिन गुस्सा रहोगे, पाछै आपे ठीक हो जांगे। अगर न्यूए तास तास कै खाए गए ना, तो आड़ै रहणा औखा कर देंगे। दो टूक भी गले तै नीचे ना उतरण दें, फेर तो सुबह शाम ये ताने सुणन नै मिलेंगे कि भाज कै आ री है, भाज कै आ री है। अरे 2 दिन पाछै सब भूल जाया करै, अपणा आराम तै रहिए, कोई टेंशन वाली बात कोनी। तू तो बाहर चल्या जाएगा, रहण तो घरां मन्नै है, सुणनी तो मन्नै पड़ेगी। अरे तू ए उसनै सुणा देगी, किमे कोनी सुणावां तन्नै। जब मन्नै धमका दी ना, तो फेर बेरा के कहेगी, उड़ै का तो बसाया कोनी, आड़ै के बसावैगी। तू क्यूँ ज्यादा भड़क ले रही है? बस तू कोई दिन चुप रह जा, सब किमे अपणा आप ठीक हो जाएगा। के बात है, इस घर में बैठण खातर आई थी के? काम धंधा कोनी तन्नै? मेरे सिर में दर्द हो रहा है, अर जितना काम करणा था मन्नै उतना कर दिया, और के करूं? के कर दिया? रोटी सब्जी बणा दी। रोटी सब्जी बणा दी के शान करै है, वो बर्तन कौण धोगा? तो फेर के बात होगी, थोड़ा बहुत काम आप कर ल्यो, थोड़ा बहुत मैं कर लूंगी, मिलजुल के होया करै काम। अच्छा, तू सिखावैगी बे? मैं ना सिखाती आपनै, आप तो सिखी सिखाई हो, बोलण लाग रहे, दिखण लाग रहा है। हाँ, बस तो। क्या हो गया? हाँ। क्यों इतनी फालतू बोल रहा है? मेरे सर में दर्द हो रहा है, मैं फालतू कोन्या बोल रही। रोटी सब्जी बणा दी, काम बाकी का दीदी कर लेंगी। जो तेरे हिस्से में आवे है, वो काम तो करणा ही पड़ेगा। तो वो तो मन्नै कर लिया जी। इब तो इन्हें बहाना चाहिए कि मैं लड़ाई किस तरह करूं, अर इन्हें आड़ै तै बदनाम कर क्यूकर घर तै काढूं, तो वो तो होवै कोन्या। ऊं ए कह दे कि घर तै लिकड़ जा। देख ले देवर, कितनी चपर चपर बोलै है। इबे पहले इतनी बोलै, आगे के करेगी या? मैं चपर चपर बोलूं हूँ? मन्नै तो जीजा बाहरणै कोन्या काढी, मन्नै तो आते ए या सुणाण लागी। या तो चौड़े ही दिखण लाग रही है, कौण चपर चपर बोलै है। अर या मेरी बड़ी भाभी है, जिस तरह बोले ना, उस तरह तन्नै करणा पड़ेगा। ठीक सै स्याणा। देखे के है, मान ले। जाके धो ले बर्तन, जा। राजेश भाई। हाँ प्रतीक, ठीक है था। मैं न्यू कहूँ था, भाभी घर नै को रहंदी के? हाँ, तन्नै के बेरा? मैं सुई गाम में गया था परसों। हाँ। जिब उड़ै देखी थी मन्नै। उड़ै? हाँ, बहू की ढाल रहवै थी, बोल्या में ज्यां तै कोनी, मखा कदे और कोई हो। ना भाई, फिर तो वाए है। तो उस घर नै देख के आया, कड़ै सी सै? हाँ, मन्नै दाऊ बेरा है, एक घर में बड़दी देखी थी। चल, माँ बाबू नै बोल ल्यां, तै भी गेली चालिए म्हारै। ठीक सै भाई, बोल ले। अरे छोरा, शर्म आणी चाहिए तन्नै। ये शरीफ आदमी के काम कोनी होंदे, दूसरे की बहू नै भजा के ल्याणा। तो हम के भजा के ल्याए हां, आप आई अगली आपकी मर्जी तै। आज ताईं कोनी गई घर तै बाहर या मर्जी तै। हाय, तन्नै शर्म कोनी आई? किते मर तो जांदी, म्हारा न्यू सबर हो जे रे, छोरी मरगी। इसा गलत कदम ठाया तन्नै, चौगरदे बेइज्जती करवा दी म्हारी। मेरी इस आदमी गेल्या जिंदगी नरक हो रही थी, मन्नै जो ठीक लाग्या, वो मन्नै कर दिया। अरे मेरे गेली नरक हो रही थी, कित कमी छोड़ दी मन्नै? के कोनी करया तेरी खातर? अर मैं भी आया हूँ उड़ै, तेरी खातर नहीं, बस छोरे कानी देख के, यो माँ बिना नहीं रह जा। नहीं, मेरे दिल में कोनी तू। तो कोई बात ना, तेरे दिल में तै लिकड़ गई ना, इब तो मेरी खातर यो है जो कुछ भी है, अर मैं इससे प्यार करूँ। इसकै आगे ना तो मन्नै बाळक चाहिए, अर ना अपणा घर, अर ना तू। आए, इसनै 2 मिनट अपणे तै दूर कोनी छोड़्या करदी तू। तू इतनी कठोर होगी, इसनै भूल सकै है तू? हाँ, भूल सकूँ बाबू। इब तो मेरी खातर जो कुछ है यो है। इब तो इसतै एक पल दूर नहीं जा सकती मैं। बेटी, बहुत गलत करण लाग रही है तू। देवर, जब ये अपणी औलाद की कोनी हो सकै, तेरी के होगी? हाँ, उरै तै अंदाजा लगा ले तू। स्याणा, न्यू चुपचाप क्यों खड़े हो? किमे जवाब तो देओ इन्नै। के जवाब दूं? अगली जवाब देण तो लाग रही। अर आप ले जाणा चाहो हो तो मैं नाटदा कोनी जी। गलती दोनुआं नै कर राखी है, या बात आप भी समझ ल्यो। बेटी, तेरी वजह तै दो घरां की इज्जत दाव पै लाग रही है। तन्नै जो गलती करी है, उसनै हम भूलण नै तैयार हां, बस तू घर नै चाल पड़। बाबू, इज्जत तो जा ली बे, इज्जत का के है, बस इस बाळक कानी देख के चाल दियो तो चाल पड़ बस। मौसा, घणी खरखर ना करो। जिसकी बचपन में माँ मर जे है, वहाँ बाळक भी रह जे हैं, पळे हैं, पोसे हैं, नौकरी भी लाए जे, ब्याह थे जावे हैं। कोई बात कोनी, न्यू सबर करांगे, या मरगी म्हारे नाम की। अर सुण, इस तरह आली नै घणे दिन कोनी जिया करे, दुखी होके मरया करे। अरे इस घर तै तेरे धक्के भी लागेंगे, फिर सोच लिए छोरी, दोनों घरां के ना दरवाजे बंद पावेंगे, खा पी के मरणा पड़ेगा आखिर में, कोई किसे का नहीं है। अरे ओ, तमाशा ना कर आड़ै, अर चल्या जा, जब अगली कहण लाग रही कोनी जाऊं मैं। सोच लिया, आखिरी बार फिर कहूँ, माँ बाप तेरे सासरिये आज के ना, बस तेरे नाम के मर गए हैं। अरे इंसानां के लाग्या करे, जानवरां के कोनी लाग्या करे। जो पेट के आगे की नहीं होंदी, तो दूसरे की किसकी होवे थी? ठीक सै, माँ बाप नै ये संस्कार कोनी दिए थे कि तू भाज के दूसरा ब्याह कर लिए। ले जाओ जी इसनै। इसकी अक्कल पै पत्थर पड़ रहे हैं, कोनी समझ में आवै इसकै। इन तै बेरा ना किसनै बता दी। मेरे इन दवाइयां तै आराम कोनी होता, मन्नै किते बढ़िया अस्पताल में दिखा ल्यो। तू के कहणा चाहवै है? जिन अस्पतालां में दिखाई थी, वे बढ़िया कोनी? अरे बढ़िया तो बढ़िया अस्पताल थे वे, के करूँ, तेरी बीमारी ए कोनी पा री। जब तै आई है, कंगाल बणा के छोड़ दिया तन्नै मैं। मैं लुगाई हूँ जी आपकी, आपका फर्ज है, अर आप उस फर्ज तै पीछे ना हटो। मन्नै के नहीं करया अभी तेरी खातर? अपणा परिवार मन्नै छोड़ दिया, अपणा बाळक मन्नै छोड़ दिया, सब कुछ तो छोड़ के पारा ही रला तेरे पीछे पीछे आ ली। अर इब तू मन्नै नहीं संभाल सकता? हारी बीमारी पै अगर तू नहीं करेगा तो फिर और कौन करेगा? परिवार छोड़ दिया ना, वो तन्नै अपणे स्वार्थ में छोड़ दिया, मेरी खातर कोनी छोड़्या। अच्छा, ये भी मेरा स्वार्थ हो गया? जब तो तू न्यू कहा करता कि मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूं, जीण मरण की साथ में कसमें खावता कि मैं तेरे बिना जी नहीं सकता। अर इब तन्नै मैं इतनी कड़वे नीम की ढाळ लागण लागी के जो तन्नै सुहाती ए कोनी। मन्नै प्यार करया था एक परी तै, इस अधमरी लाश तै नहीं। अर मेरे दिल में तेरी खातर कोई जगह कोनी। यो रास्ता पड़ा, बेशक तै जा सकै है। मैं तो तन्नै उस जहाज का पाणी आळा पंछी बणा के छोड़ दी, जो उड़ तो सकै, पर किते बैठ नहीं सकता। कित जा सकूं मैं? मन्नै तो तेरी खातर अपणा मायका, अपणा ससुराड़, सब कुछ तो त्याग दिया। मन्नै सोची थोड़ी ना थी, मन्नै तो न्यू सोची थी कि तू मेरा साथ देगा, पर मन्नै के बेरा कि तू मन्नै बीच मझधार में छोड़ देगा, खून के आंसू रुआवैगा। रोण तो मैं लाग रह्या हूँ, अर मेरी सब तै बड़ी गलती थी जो तन्नै मैं इस घर में ले आया। हाथ जोड़ूं तेरे आगे, चली जा किते, कुआ जोड़ पावै नै तो उसमें जाके मर जा, क्यों डंडाण लाग रही है हमने? सही कह श्याणा, तेरा कसूर कोनी, या तो मेरी खोटी किस्मत है जो तेरी बातां में आ गई अर अपणा सब कुछ बर्बाद कर लिया। मैं कित जाऊं, न्यू तो बता दे मन्नै तू, मेरी बात तो समझ। तू एक काम कर, खड़ी हो। राजवीर। चल, चल, खड़ी हो। के करण लाग रहा तू? मैं बीमार हूँ, कित जाऊंगी मैं? तू आड़े तै चल। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होए, मैं तो पराई रे। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होए, मैं तो पराई रे। बेटा, जो चीज घर तै चली जा, उसका के अफसोस करना? माँ, नू ल्यावां थे, मैं बालक सै छोटा सा, माँ की कमी महसूस कोनी हो। अर नई क्यां पै ल्या के राजी हाँ। जो चली गई, वा बेइज्जती एक बार हो ली, वा के उल्टी आवै है? वा तो ना आवै बेटा, अर जै इब आपां ले आवांगे, तो अपणी और घणी बेइज्जती है। ये तो सही। इज्जत होगी के? भाई, तू चिंता क्यों करे है? तेरा बालक, मेरा बालक अलग थोड़ी है। तेरा जी करे जब आ जाइए मिलण, मैं नू चाहूंगी, उन्हें माँ का प्यार मिल जाएगा और वो कामयाब हो जाएगा। के कहना चाहो है? मैं तो नूए कहना चाहूँ हूँ, वो मेरे धोरै रह लेगा, उन्हें माँ का प्यार मिल जाएगा। मेरे धोरै तन्नै बेरा है, डॉक्टर नाट गया, मेरा बालक होवे कोन्या, मन्नै वो दिखी जागा खेलता, मेरा भी जी लाग्या रहेगा। ठीक सै बेबे, ले जा, तन्नै के नाटांगे। गाभरू होगा जिब यो भी घर उसका और वो भी घर उसका। वो भी उसका भाई। मौसी, मैं हाथ जोड़ के अर थारे पैर पकड़ के गलती मानू हूँ। म्हारे आली नै थारी बेइज्जती करवा दी। थारे तै भी शर्मिंदे होगे, म्हारा घर परिवार तै भी होगे। जो सजा दोगे, वा भुगतांगे हम। संदीप, इसमें तेरी के गलती है? तू क्यों शर्मिंदा हो रहा है? बेटा, माँ बाप की, भाण भाई की कोई गलती कोन्या होया करे। गलती तो उसकी हो है जो घर तै पैर ठावे है। लोग तो पागल हो रहे हैं जो उन्हें ताने देवें। अरे उन्नै के कसूर कर राख्या है? थमनै कोई किमे कोन्या कह बेटा, बस थोड़ा न्यू है, थोड़े ही दिन जवाब ना दियो किसे नै, ज्यूकर हम बैठे ना चुप, न्यू थम बैठे रहियो। लोगां की सुणनी तो सही। बेटी, तेरी बहुत बढ़िया सोच लागी मन्नै। और के बाबू, मन्नै भी दिखता रहेगा वो, मेरा भी हो जाएगा। कोई बात ना बेटी, तू ले जा, अर ना तो फेर मन्नै तो पालना था ही वो दुखी सुखी ना। माँ, क्यों दुखी होवे, मैं रही रे जब, तन्नै बेरा है। राजेश, चिंता ना करे, महीना 20 दिन मिला ले जाएगी छोरी। ना चिंता, चिंता तो यही थी, इब या छोरी बढ़िया रखेगी तो के दिक्कत है? कोई दिक्कत ही कोनी। कोई बात ना बेटा, वो कह्या करें, खड्डा आपां खोदांगे ना तो आपां ही पड़ांगे। बस कोन्या तेरे भी दिमाग में बैठी जब तो बात, इब तो हो ली जो होनी थी। कोई बात कोनी, बुरा सपना समझ के भूल जाओ। भूलना ही पड़ेगा, इब तो इलाज भी के है। बाहर आई का तो कोई फायदा कोन्या बेटा, म्हारे तो समझ तै बाहर है। नू है, कै दिन हाथ पै हाथ धरी बैठे रहांगे, अपना काम धंधा संभालो भाई। होनी थी वा हो ली। हांडण दे सुसरी नै धक्के खांदी। अरे मौसा, फेर हाथ जोड़ के कहूँ, उसनै भूल जियो, पर हमें ना भूलियो। जिसा पहली बार रखा करदे ना, उसाए आगे भी राखियो, कदे मन ताम बदल जाओ। मन्ने ना मेरी जान तै भी फालतू मेरा भाणजा सै। संदीप, तू अपणा आप नै दोषी क्यों मानै है? न्यू कहा करै बुरा आ जा अर बुरा जाम जा। भाई, अपणे घर में बुरी आएगी, भगवान की इच्छा थी वा। अरे चली गई, ठीक हो गया, गंदगी जड़ै टपै ना, ओड़ै बढ़िया हो है। म्हारे कर्मां में नहीं थी भाई वा, जाण दे, कटगी, रहण दे, ना तो काल नै और छाती फूक कर मारी वा। कै दिन हो गए छोरा नै घर नै बैठे नै, काम पै भी कोन जांदा। इब काम धंधा देख ले बेटा अपणा, जब तै न्यू हो रही थी, बेरा कोनी था, कड़ै सै, कड़ै ना मर रहा सै वा। अपणो है बेचारा तो समझ में आओ, आज समझ में आएगी, इब सारे काम करांगे। ठीक सै बेटा, अर चल बेटी, हो ले त्यार तू, रोटी राटी खा कर नै के करां, टिकड़ा भावै तो कोनी, के माड़ी बात सै या। राम राम जी। भैया, आपने स्टोरी देख ली कि जब छोरी नै पराई कर दे ना, तो वो ए घर हो जा उसका, अर फेर वा बाहर पैर टेक दे ना, तो न्यू समझ लो अपणे बाप की इज्जत तार दे है। जिस तरह वो किरदार मन्ने निभाया, लेकिन वो किरदार था, असलियत नहीं थी। और जिसमें भाई बाळक भी बिरान हो गए, माँ बाप की बेइज्जती भी होगी, और दो दो घरां की बिरान माटी हुई है, एक की नहीं। तो भाई सोचनी चाहिए कि मेरी एक गलती की वजह तै कितना परिवार का दिल दुखै है, कितने घर बर्बाद होवै हैं, सारे गांव में बेइज्जती होवै है। तो भाई न्यू मत ना करो। अरे भाई, यो कदम ठाया होड़ा नै किसे खातर अच्छा कोनी हुंदा। इब थाम देख ल्यो, उसकी कितनी बिरान माटी हुई है, जिसनै छोड़ के ना घर नै वा चली गई सारै, आखिरी में उसने उसका तो धोखा दे दिया। तो यो हर जगह बणै है भाई, उसकी बिरान माटी हो है। तो भाई, इसा कदम कोई ना ठाओ, अगर म्हारी स्टोरी देख के कोई समझे तो। बाकी भाई, और कुछ कहना है? बाकी तो भाई, नया सिस्टम चल रहा है रिलेशनशिप वाला, हमने तो अच्छा लगता कोनी भाई। हाँ, यो जमा ए गलत है भाई। और भाई, सरकार प्रोत्साहन दे है, वो तो देखो भाई, उनकी मर्जी है, लेकिन हम तो न्यू कहां भाई, यो काम गलत है, क्योंकि इस एक सरकार के फैसले तै बहुत से घर बर्बाद होने लग रहे हैं। हाँ भाई, ब्याह कर लें, फिर बाहर भी रिलेशनशिप में रहवैं हैं, तो वो गलत करण लाग रहे हैं, किते लिव इन रिलेशन के कागज बनवा ले हैं, तो ये सरासर गलत है। वा लुगाई कित जागी? वा तो थारा भरोसा आ रही है, सात फेरे लेकर आ रही है, कित जा भाई वा? और ये नहीं कि भाई लुगाई ए गलती करै, आदमी भी गलती करै हैं, तो भाई पांचों आंगली न्यू कह रहे एक सी तो होती नहीं, लेकिन समझो जब घर बसेगा, बिना समझे नहीं कुछ भी होता। बिल्कुल, परिवार बणा तो बणा है भाई। बाकी तो हमने स्टोरी किसी लागी, कमेंट करके बताइयो, चैनल ने लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय भारत।